अगर आप चाहते हैं भोजपुरी हिट सॉन्ग सबसे पहले आप तक पहुंचे, तो लवली वीडियो चैनल को जरूर सब्सक्राइब करें और साथ में बेल आइकन को दबाना ना भूलें। गमनमा तो धैले सजनमा लागे बुझाइल बा गईनी गमनमा तो धैले सजनमा लागे बुझाइल बा गईनी गमनमा तो धैले सजनमा लागे बुझाइल बा तराते मरद के दिहल दर्द सखी साबरे बुझाइल बा तराते मरद के दिहल दर्द सखी सबरे रतिया में छतिया से छतिया सटवले माना कहीं केतनो बाकी रात भर खटवले रात भर खटवले रात भर खटवले रतिया में छतिया से छतिया सटवले माना कहीं केतनो बाकी रात भर खटवले खेल के उ खेला बढ़वले झमेला मोरा देह पियराइल बा खेल के वो खेला बढ़वले झमेला मोरा देह पियराइल बा तराते मरद के दिहल दर्द सखी साबरे बुझाइल बा तराते मरद के दिहल दर्द सखी सबरे बुझाइल बा सबरे बुझाइल बा देखिए मन माजा में सजा दिहले दिल कसदीने से हो कैसे कहीं जय धामू बाबू से कहले से हो बाबू से कहले से हो बाबू से कहले से हो माजा में सजा दिहले दिल कसदीने से हो कैसे कहीं जय धामू बाबू से कहले से हो रोजे उसे जरिया पथरिया कवरिया की मन अगुताइल बा रोजे उसे जरिया पथरिया कवरिया की मन अगुताइल बा तराते मरद के दिहल दर्द सखी साबरे बुझाइल बा तराते मरद के दिहल दर्द सखी सबरे बुझाइल बा सरी गईनी गमनमा तो धैले सजनमा लागे बुझाइल बा गईनी गमनमा तो धैले सजनमा लागे बुझाइल बा तराते मरद के दिहल दर्द सखी साबरे बुझाइल बा तराते मरद के दिहल दर्द सखी सबरे बुझाइल बा। डिजिटल रिकॉर्डिंग स्टूडियो कालीबाग बेतिया। मोबाइल नंबर 88 095 65 609।